हम मेहरारू के बारे में कहला कि कदू सारी किने गई हले हले हाथ ना बाउल बोले के चाहे हम छोट भाई हैं मेहरारू हमन का भावे लगे आ इहे कारण बा कि तारे के उलंगड़ा कहले अभी गोनई में से जब घर से निकलब गोनई खातिर रोज पूछले बाबा केकरा से बा केकरा से लंगड़े से बा हम ठीक कहली वो तो हई सुनी ना पृथ्वी भैया एक दिन का लड़का आया के इनके से लागल पूछे कि पापा रो इंजीनियर है एगो सवाल के जवाब दी लेकिन बोलो बोलो कलश के अब जवाब अबे चाहे बोलो बोल कलश के बना के बताएं कि संभावना और सच्चाई ई का हो संभावना और सच्चाई का हो बोले कैसे तोरा ना बुझे तोरा के प्रैक्टिकल बतावे के पड़े बोले के वो काम कर जो अपना माई से पूछ के आओ जाके पूछ के आओ कि ऋतिक रोशन संग एक दिन रहे के पड़ी 2 करोड़ रुपया दिया रह जाए जाके लड़का कॉलेज के मम्मी पापा पूछले कि 2 करोड़ रुपया दिया तारा के ऋतिक रोशन के संग एक दिन रहे के बाद रह जाइबू इनका मेहरारू कहली कि काहे ना रह 2 करोड़ कम थोड़े होला कतना काम में आई आके कॉलेज के पापा मम्मी तैयार रोका साली आई रही कहले कि जो अपना मौसी से पूछ के आ कि 2 करोड़ रुपया दिया एक दिन खातिर जॉन अब्राहम संग रह जाए वही मौसियों से पूछे मौसियों इनका साली कहली कि काहे ना अभी तो हम जमाने बनी आ 2 करोड़ कम थोड़े होला एक दिन के बात बा रह जाए अगी पापा मौसियों तैयार फिर लड़कवा से कहले इतने बताओ तोरा को अगर 2 करोड़ दिया एक दिन खातिर सलमान खान संग रह जीबे कॉलेज के हम तो पढ़ल लिखल लड़का बने भविष्य में ढेर अभी लम्बा चौड़ा बा 2 करोड़ मिल जाए तो नुकसान थोड़े हो एक दिन के बात बा हम रह जाए कॉलेज की तब ये से पूछत तरह से का फायदा संभावना सच्चाई से का मतलब तब कहले कि देख तोर माइयो राजी बिया तोर मौसियो राजी बिया तेहू राजी बारे एक मतलब कि हमरा घर में 6 करोड़ रुपया के संभावना बा 6 करोड़ तीनों राजी बारस एक मतलब कि हमरा घर में 6 करोड़ रुपया के संभावना बा लड़का कहले कि सच्चाई कहले कि सच्चाई ई बा कि आज हम जनने के हमरा घर में 2 गो रंडी एगो गांडू हम 5 को कहब हम एगो कहब बराबर हम के हुए हैं